जयकारा शेरावाली दा। ए मेर काय करत हस बे? हैं? गाड़ी काय करत हस रे? उतर, उतर, उतर गाड़ी उतर। काय करत हस गाड़ी में? तुहर मन के गाड़ी ल देखे हों ना भाई, त मैं समझ गे रहेंव तुमन इही मेर हबव। मैं तुहर मन के रद्दा गोरत रहेंव भाई, माँ कसम। त ते हमर मन के रद्दा कारा गोरत रहेस बे? हैं? भाई, मोल गाड़ी चलाए बर सिखा दो न भाई। मैं तोला गाड़ी चलाए सिखाबेच नहीं करंव, समझ गेस ना? तोला बोले रहेंव ना बे, गाड़ी के आसपास भी मत भटकबे करके। भाग ले। तुम्हर मन के हाथ पाँव जोड़त हों भाई, सिखा दो भाई। नहीं, चल, निकल। सिखा दो भाई, सिखा दो रे। तोला ना गाड़ी का साइकिल भी नहीं सिखाओं, समझ गेस ना मैं? नहीं सिखावत? कभी नहीं सिखाओं तोला साइकिल गाड़ी। सिखाबे नहीं करत? नहीं सिखाओं, बोल देंव ना तो समझ नहीं आवत तोला। नहीं सिखावत? अरे बोल देंव ना नहीं सिखाओं करके। हाँ, अपन दाई कसम नहीं सिखावत। साला बेटा, अपन दाई कसम कार खाओं मैं रे। भाग बे। अरे बार बार दिमाग खराब कर दिया। सुन ना, तुमन ला बहुत महंगा पड़ही अगर मोल गाड़ी नहीं सिखाहू तो। ते काय कर लेबे रे? चल जा। मैं है ना, मैं आत्महत्या कर लूँ सड़क में। जा, जा। अउ प्रिंसिपल ला लेटर लिख दूँ तुहर मन के नाम ए से। साले भोकवा, प्रिंसिपल लेटर नहीं लिखय, पुलिस ला लिखथे मरे से पहिली। तो मैं बचपन से उहिच ला लिखत हों, काबर उहिच नहीं लिखूँ? जा, जा लिख बे, जा लिख, जा लिख। तो मैं तुहर मन के गाड़ी के सीट ला फाड़ दूँ। साले 1500 के सीट हे, चीर के देखा, तोर बाप करा ना पूरा पैसा वसूल लहूँ ब्याज समेत, समझ गेस ना? तो मैं ना तुहर मन के गाड़ी पंचर कर दूँ, 40 रुपया में बन जाथे। करके दिखा। करके दिखा, चल। चलो। है ना? अबे, ये तो सही में कर दिस। अरे, हटो, हटो। बचा ले भैया, बचा ले भैया, बचा ले भैया, बचा ले भैया, बोलो। काबर मारत हस बेचारा चोर ला? मैं चोर नो हूँ भैया, एमन मार मार के मोला कुकुर असन बना दे। त काबर मारत हस बेचारा कुकुर ला? नहीं पता भैया, काबर मारत रहिस एमन ह। हमन तो एमन ला मारत देखेन त हाथ साफ करे बर आ गेन। वो कुछ नहीं, चल चलथन भाई हम। हाँ, मस्त मारेन भाई, मजा आ गे। हाँ यार, दिल खुश हो गे। त तुमन काबर मारत हव बेचारा ला? देख ना भैया, गाड़ी ल पंचर कर दे साले ह। वाह रे तुहू मन ह, 40 रुपया के चीज बर कोन ह अपन मितान ला कुकुर असन मारथे? हैं? अउ तें ह काबर एकर मन गाड़ी ला पंचर करे हस रे? देख ना भैया, एमन गाड़ी चलाए बर नहीं सिखावत मोला। हमन तोला ना गाड़ी का साइकिल चलाए भी नहीं सिखावन साले ला। हाँ, सही बात हे, नहीं सिखावन साले ला। चल कोई नहीं, कोई नहीं, मैं सिखा दूँ अपन भाई ला। मत सिखा भैया ला गाड़ी। साले वो दिन छगन के गाड़ी चलावत रहिसे, मरत मरत बाचिस हे भाई। ट्रक ह जावत रहिसे, बाजू में रेती रहिस त बच गे साले हा। मर जातिस साले चोर हा। सुन, तें अगर मोर बात के ना सही सही जवाब देबे, त तोला मैं पक्का गाड़ी सिखाहूँ रे। पूछ ना भैया, पूछ ना, मोला सब पता हे, मैं सब बता दूँ भैया। अच्छा, तें मान ले कि तें फुल स्पीड में गाड़ी चलावत हस, अउ सामने में ना तोर भांचा, तोर गर्लफ्रेंड, अउ पोकर्रू मंडल तोर बबा खड़े हे, बोल काला मारबे? हाँ, पहली तो ऐसे ब्रेक ला मारहूँ भैया, लेकिन पोकर्रू मंडल के बात कर दे तो पहली उहिन रहे तो। चल ठीक हे, सही जवाब हे। सही तो जानथे भाई ये, काबर तुमन गाड़ी नहीं सिखावा एला? एकर बाद में मत आ भैया ते हा। व्हाट्सएप चलाथे साले हा। व्हाट्सएप मैसेज पड़े होही, ओकरे नाम से ना फट फिट जवाब देवत तोला हा। हाँ, सही बात हे, पूछ के देख साले ला, गाड़ी में कौन जगह का का होथे, वो पता नहीं होही एला तो। कुछ नहीं जानत होही साले हा। दिमाग से खेलबे त दुनिया जेब में लेके चलबे। चल, मोला सब पता है, मैं चल बतावत। नहीं, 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 हमर गाड़ी तोला छुए ल तको नहीं देवन, अपन गाड़ी ल देख ले भैया ते हा। चल असन, चल, पूछ के देखबे साले करा। चल, कोई दिक्कत नहीं है, वो दे मोर पल्सर खड़े हे, चल ओमा बता दे। पल्सर? बड़े गाड़ी? चल भैया, मैं अभी बतात हूँ, चल, चल, चल। चल बता तो, बता, कौन मेर का का होथे, बता। एला ब्रेक किथे, अउ एला क्लच किथे, क्लच। अउ एक गाड़ी चालू करे के हरे भैया ए। एला किक किथे भैया, एकर से गाड़ी चालू होथे। अरे ए किक हरे त ए काय रे? एला हैंड ब्रेक किथे भैया, गाड़ी जल्दी रुकथे। धर रे ना बेटा, अब कांदा ला।